बियाह यही से होई। ना हम ये बिया ना कर सकी ना ना। का हो गेल मोहन? कोने सपना देखला का? काहे चीको तारा? सपना ना देखले बाणन, दूध मांगत ताणन तो हार मोहन। पिया था दूध? हाँ बेटा, बिया करे का सपना देखत बाड़े। अरे कता के बच्चा, अरे तोरे ई रहन पर के बिया करी तो से आए? 8 बजे ले सूता ताड़े, घर के कौनो काम काज से मतलब नहीं खे। खेते पर जाए के कहले रली, कहले कौनो टेंशन का बात नहीं खे। अरे बाप तो बटले बाड़न काम करे खातिर, दिन भर आवारा लड़कन के साथे गांव में घूमले, ऊपर से बिया करे का सपना देखा ताने। का जी, काहे मोहन बा के इतना डांटत रहनी? अबू सयान हो गइल बा। अरे सयान हो गइल बा त का हमार बाप हो गइल का बच्चा? देखा हमनी के अब उम्र हो गइल बा, हमनी के कितना दिन रहल जाई? अरे अब उ जिम्मेदारी न लेई त कब लेई? देखा अब ओकर बिया कर देवे के चाहिए। तू ही तो मोर जान हो राधा, दिल के अरमान हो राधा। फिर सपना में ऐसे हिडिंबा टाइप लेकी काहे काहे राधा? अरे हमारा अरमान है ना कि ईमोन की राधा बिल्कुल तोरा नियन होके, तोरा जैसे छोट छोट कपड़ा पहने, राती में आ दिन में तनी सा बोल फुटुर फुटुर अंग्रेजी बोले। मोहन आई लव यू बेबी, आई लव यू। आगे के हाल